पश्या पश्यता पश्यमया पंचमे सर्वागग्नेकरोपो दोषेदोव्येव मयि वत्सो बलवो जोनिदत्तो द्रुपदादिवेन्मुच्यन्तु द्रुपदादिवेन्मुच्यनः किन्नस्वे मूलपूतपवित्रेण वाज्यम् आपशुद्धन्तमैनसः भवेभवेनादिभवेर्भोद्भवाय नमः वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलकर्ण बलाय लक्ष्मण सर्वभूतमनोन्मनाय नमः इति आपोयिष्टे स्नानानन्तर फलपञ्चामृत स्नानान् च करिष्ये। आप्यायस्व समेधुते विश्वतत्सो मरुष्टियं भवावायस्व संगते क्षीरेण स्नापयामि। ओम आप्यायस्व समेधुते विश्वतत्सो मरुष्टियं भवावायस्व संगते क्षीरेण स्नापयामि। ओम आप्यायस्व समेधुते विश्वतत्सो मरुष्टियं भवावायस्व संगते क्षीरेण स्नापयामि। ओम आप्यायस्व समेधुते विश्वतत्सो मरुष्टियं भवावायस्व संगते क्षीरेण स्नापयामि। ओम आप्यायस्व समेधुते विश्वतत्सो मरुष्टियं भवावायस्व संगते क्षीरेण स्नापयामि। क्षीरस्नानानन्तर शुद्धोदकस्नानं समर्पयामि। आपोयिष्टामयो भवस्नान ऊर्जे ददातनः महेरणाय चिक्षसे यो अवश्युतमोऽसुतस्य वाजेतेनः उशतीरवमातरः तस्माहरङ्गमाहो यस्य क्षया अजन्मता आभोधनीयताजनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि। द्राक्षादीतन्दिरसन्धिचक्कर दरिद्राक्षाफलस्वादकफलनीय द्राक्षफल कार्जूरफल कर्दलीफलोदकेन स्नापयामि। द्राक्षादीतन्दिरसन्धिचक्कर दरिद्राक्षाफलस्वादकफलनीय द्राक्षफल कार्जूरफल कदलीफलोदकेन स्नापयामि। द्राक्षफल कार्जूरफल कदलीफलस्नानानन्तर शुद्धोदकस्नानं समर्पयामि। आपोयिष्टामयो भवस्तान ऊर्जे ददातनः महेरणाय चिक्षसे यो अवश्यवतमोऽसुतस्य वाजेतेनः उशतीरवमातरः उशतीरवमातरः तस्माहरङ्गमाहो यस्य क्षया अजन्मता आभोजनयताचनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि।